व्यासा पद्मसनस्ता विपुलकटितटी पद्मपत्राख्यताख्यं गम्भीरावर्तनाभिस्तनवरनमिता शुभ्रो वस्त्रत्तरीया लक्ष्मीर्देव्यै गजेन्द्रं मणिगणखचितं स्नापिता हेमकुम्भै नित्यहस्ता पद्महस्ता मम वसतगृहे सर्वमाङ्गल्ययुक्तां ॐ हिरण्यवर्णां हिरणिं सुवर्णरजतस्रजां चन्द्राहिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो मम आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरणं विन्देयं गावश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिनादो प्रबोधिनीं श्रियं देवी मुपोह्यये श्रीमां देवी जुषतां कां सस्मितं हिरण्यप्राकारमाद्यं ज्वलन्तां तृप्तातर्पयन्तं पद्मे स्थिता पद्मपर्णां तामिहोपोहये श्रियं चन्द्राप्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियो लोके देवजुष्टामुदारं तां पद्मनीमी शरण्यं प्रपद्ये अलक्ष्मी नश्यतां त्रां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तवं वृक्षोतबिल्वहं तस्योफलानि तपसा नुदन्तु जा अन्तराजाशवाय अलक्ष्मीः उपतमा देवशकहं कीर्तिमुखे मणीनां प्रादुर्भूतस्मिराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिः ददातु मे युत्पिपाशमाकं ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं चं शरवा निगृह्णदे